के करण लाग रही है? ये के सां खंडेर राख्या है यार, घर में रहो थम, हैं? लत्ते धोए थे, तह तो करणी ही पड़ेगी। कित जा रहे थे? मैं तो अड्डा पर तै आया सूं। अड्डे पर चले गए, कम तै कम इस घर कानी भी ध्यान दे ल्यो। कितनी बार समझा ली, एक आधी बात पल्ले पड़े है, कोनी पड़दी। तो किमे होया भी होगा। होण नै के, तीसरे दिन का यो एक काम सै। आज फेर उस माँ नै प्रीति पीट दी। मेरी बात सुण, माँ बाबू अर दादी के बीच में पड़ेगी ना, तू बिना बात नै पीसेगी। जो काम सै तू वो करया कर। एक बार मेरी बात सुणो ध्यान तै। जब माँ की अर बाबू की लड़ाई हो ना, तो मैं कती भी ना बोलूं। उस छोरी नै क्यूँ मोहरा बणा रहे हैं? तू नू बता, कर भी के सकां? आदमी नै एक बार समझा ले, दो बार समझा ले, जब आदमी नकटा हो जाए ना, तो उसनै समझाण का कोई फायदा कोनी। ऊपर तै माँ बाप ठहरे, छोटा भाई होता तो किमे रोक टोक भी कर देवे। छोटड़ा तो जणू मान्ने ही है, अर फेर माँ बाप है तो हक की बात तो कही जागी। तू हक खातर भी ना बोलदा। इस छोरी नै के ठा राख्या किसे का, अर पढ़णा के बुरी बात सै? मैं आज तक ना मेरी खातर लड़ी, ना मैं इस घर खातर लड़ी, पर इस छोरी खातर और सहन ना होंदी। तो तू पढ़ा लिया करे, को नाटै सै तन्नै? घर का काम भी ना करूँ के? गितवाड़ा में चली जाऊँ, इतनी देर में इसकी क्लास लगाई पावे हैं। किताब खोस खोस के धर दे, लगा दे काम के। मेरे दिमाग में तो एक बात सूझी है, अर किते हॉस्टल हास्टल में घाल द्यां। कर ले दादी तै बात, उरे तो पार ना पड़े। ठीक सै तो मैं कर लूँगा, तू गात नै समेट ले, घणा भूंडा लागणा, कोई आ जा देखे। पाणी घाल दूँ के नहाण का? हाँ, घाल दे। एक बात बताए। हाँ भाई। जब तन्नै बाहर पढ़ण खातर भेज द्यां, पढ़ तो लेगी? पढ़ूँ क्यों कोनी, मन्नै तो पढ़णा है, चाहे किते भेज दे। कड़ै भेजेगा भाई? आ छोरियां नै कोई बाहर भेज्या करै के? यो घर छोटा पड़ गया। ए दादी, अड़ै रहेगी ना तो पढ़ाई हो ही ना सके। काम धंधे का लगा ही रखे हैं, हैं? हॉस्टल में घाल देंगे। भाई, या कमी थारी सै, काम धंधे का लाई रखे सै। दबड़काओ अपनी अपनी लुगाइयां नै। अरे, एक का तो बालक पढ़े सै घर में। दादी, राम राम। हाँ, राम राम। ठीक सै? बेटा। हाँ, ए, बढ़िया। बत्तखी नू हो ले माड़ी। बैठ जा फिर। तेरे खातर दादी एक खुशखबरी ल्याऊं बढ़िया। सुणा तावळा सा। राजी हो जाएगी सुन के। तेरी पिलसण बंद होगी। हैं? हैं के थी? नू, थूक ला ला के गिण ली। काला मुंह आला, के बोला सकल जीभा। सही कहूँ हूँ, बाट ना देखिए कि खाते में किमे आओगा। न्यू क्यूकर बंद होगी? होगी, ऊपर तै बंद होगी, काट दिया तेरा कनेक्शन। सरकार नै बांध राखी है। सरकार नै बांध राखी है ना, तो सरकार नै कनेक्शन काट दिया। जितने प्रिंसिपल थे ना, उनकी सारे की पिलसण बंद होगी। इब तू अपणे उन 3000 पोलिया तै काम चलाइए। आई समझ में? अरे राज, लफंडर सै यो, जलदा बलदा कंधा होगा। मेरी पिलसण नै कौन रोक सके सै? सही कह दादी। अरे नू कह खुशखबरी सै। इतनी छाती पीटे है तो एक तारीख आज। चल बैठ हेलीकॉप्टर में, ले चलूं तन्नै बैंक में, आपे ना बेरा पाट जाएगा। भूंडी शकल का, कह्या करै ना, बिटोड़िया में तो गोसे ही लिकड़े। हर तो मेरी पिलसण बंद हो जाएगी तो तू खा लिए मालपूड़े आड़े। हाँ, इब नै तो दाऊ कलाकंद ल्या के खुआ दी मन्नै जणू। गेल्यां ले जाके भी राजी ना, मैं तो आपे ले आऊंगी, लिया ने। हाँ, तो डट जाएगा के? भाई, यो कोनी रुकदा। इसने के चुप रह। गिटाऊरा फोकट का था ना यो, कदे फड़ी फोड़ी कोनी, 10 रुपया की दिहाड़ी करी कोन्या, ये पाट जाएगा बेटा बेरा, घर तो बढ़ेंगे, मुझसे भी के याद रखेंगे। फोकट का है ना बेरा, कितना काम का लोड रहे मेरे ऊपर। के काम करे भाई तू? तेरे ती बताने की जरूरत ना है। दे ने, सारा काम भाई राज करे है। अरे रेल चलावे है, खेतड़ा में जा, एक बार चक्कर मारेगा, आएगा उल्टा, तो काम कर दिया इसने। कोन्या होवे। एक बार तू करके देख, जब बेरा पाट जाएगा। क्यों जाऊं मैं? तू जाण लग रहा भतेरा। बस भतेरा, कस्सी ठाओगा ना, पसीना आओगा, टाट में तो लेके मिंगण से गुरड़ेंगे ना, पिंडियां ताई, जिब पाटेगा बेरा। अरे ले बेटा, पिलसण वाली तो देखी जागी, ये कमा के तो खाणा सीख जाओगे। दादी, या बातां भरोसा ना करे। ले नू कह कमा के खाणा सीख जाओगे, कितनी गन्नी दिया करती। ना दिया करती तो घर में राशन कित तै आया करता, हैं? सुनार था, मेरे ती तो कदे तन्नै 10 रुपये नहीं दिए। कड़ै बड़गी है सारी। सविता ए, ए रजनी। हाँ दादी। हाय, खाण खाण का ही काम सै, अक और भी किमे काम सै घर में? तो के बात, इब खावां भी कोनी के? भूखे मर जावां? ये तेरी पेंशन के थोड़ी आ रही है, ये तो मेरा भाई आया था कल, वो लेके आया था। ओ, तेरा भाई तो कदे केले की फली आती लेके कोनी आ, मुँह कानी डाला आया करे सै। हाँ, तन्ने घणा बेरा है, 2 दर्जन केले ल्याया था और 2 किलो संतरे ल्याया था। वो सारे तू ही उतार गई के भीतर में? हाँ, नू के नू धरे, मन्ने तो इब ठा आया था एक। एक के क्यों? सारे खा ले, पर तेरा खायोड़ा दिखा कोनी, पाया सी सी रहेगी। ए दादी, मेरी गेल माथा तो मारे मत सबेरे सबेरे, नू बता दे तने काम के है? काम तो यो सै, मेरा दामण धो के अर प्रेस करया सै के ना तने, मन्ने मोह खाण में जाणा सै। हाँ, मन्ने यो ए काम रह रह्या इब, तेरे इन दामणां ने धोती हांडूंगी, इसे तो हाथ पैर तेरे इब चाले हैं, बैठ के अपणा तो काम कर लिया कर। हाँ, यो इतना गाम कट्ठा हो रह्या है, हैं? कट्टी कुआ भरे, अर मेरे लत्ते मैं धोऊंगी। प्रीति ए धुवा ले फेर। तो तेरा के बिगड़ जागा काम करण में? लाड तो उसके लड़ावे, नोट तो गिण गिण के उनने दिया करती, काम इब तेरा मैं कर दूं, हैं? भूंडा कोई ना लागदा, गचड़ गचड़ सारे गिट्या कर दे। गिट्या ना, इब तो हम भूखे मरां, इब तेरी पेंशन ना आती तो। के हो गया इबे? देखो कर होठां चलाण लाग री सै। नू कहे मेरा दामण क्यों ना धोया? इब नू बता, दादी के हाथ पैर तो चाले हैं, के अपणा काम भी ना होवे इस पे? होवे क्यों ना, सारा गाम में हांड्या आवे सै, सारी गली नाप्या आवे सै। ले, राबड़ी न्यू कहण लागी, मन्ने पीणा छोड़ दो, दांतां तै खाण लाग जाओ। शर्म आ तन्ने बोलदी हाणी। क्यों, इसमें शर्म आली कौन सी बात सै भाई माँ? अर हमने तो टेम कोनी, उस तेरी लाडली बहू पै धुआ ले। एक न्यू कह सै लाडली बहू पै धुआ ले, एक न्यू कह सै पोती पै धुआ ले। ये थारे के हाथ कटे सैं? अर लाडली तो लाडली ए रहेंगी, बता। हाँ, हम तो सासू बहू दुश्मन सां तेरी, फिर क्यां तै काम की कहा करां हमने? थारी पार बसाओ ना, तो एक घड़ी भी मन्ने घर में ना रहण दो, पर थारी इतनी चाल कोन्या। दादी। चालण ना चालण का मतलब कोनी, ठीक सै, अपणा काम खुद कर लिया कर। ना, दादी का तो वो ए काम हो रहा है, रस्सी झड़गी पर बल नहीं गया। पेंशन का घमंड करया करती, वा आणी बंद होगी, पर तेरा घमंड नहीं खत्म होया। ढूंढ यो रहण लाग रहे सो ना, यो मेरा ए सै, आगी समझ में? फिर लिकड़ जावां बाहर। एक मिनट लगाऊंगी, धक्के मारदी हाणी। हाँ, नुए धक्के लाग जा हैं, जाम कोनी राखे, एक ऊपर तै पड़ रहे हैं। जाम राखे सो तो लत्ते धोंदी हाणी हाथ कटे सैं, फांसी खा लो। हम तो ना धोते। चाले भीतर ने। भाभी। हाँ। तू बोलदी क्यां तै कोनी, घर में के कुछ होण लाग रह्या? के बोलूं? तन्ने के बेरा कोनी घर में? घर आल्यां का तो दिमाग फिर रह्या है। ये इस बेचारी बूढ़ड़ी ने मार के मानेंगे। फिर तू भी तो कोनी कहती किमे भी। मैं के कहूँ इतने बड्यां के बीच में, माँ रही, बाबू रहा, दादी रही। भाभी सविता भी तो बोले है। तो ये भाभी सविता आली पैड़ियां पे चालेगी के? मैं न्यू ना कहती उस आली पैड़ियां पे, फिर बोलण का हक तो आपका भी है। इब दादी गेली जो बर्ताव करे वो आपने दिखदा कोनी। तैं ये कद तै सीखण लागी? तन्ने कॉलेज में न्यू पढ़ण भेजा हां? मैं तो जो बात है वो बताण लाग रही हूँ आपने। अपणे काम तै काम राख्या कर, छोरी है छोरी की ढाल रह ले। ठीक सै। लाडां में तो इसका मतलब न्यू कोनी, उसकी उसके आगे, उसकी उसके आगे। मैं के झूठ बोलूँ हूँ? ओई बातें बताऊँ भाभी। इसी के बात होगी? मन्ने तो माँ बाबू बात करदे सुणे थे, न्यारा होण की बात करे थे। हैं? हैं के? कद? कद के, थोड़ी देर पहले ही करण लाग रहे थे बात। अच्छा। फिर मैं तो न्यू करया, मैं भाभी तै बात करूंगी। उस तै एक तै बोला तो वा तो सीधा मुँह कदे बातें कोन करदी। करूंगी तेरे भाई तै बात। इसी तो बात नहीं होणी चाहिए, किमे और कहंदे होंगे, तेरे गलतफहमी होगी। भाभी, मैं सही सुण के आई हूँ, जदे तेरे ते बताऊँ। चल ठीक सै, ठा ले आओ गोस्याली गेल। ठा के लाऊं मैं। चकाऊंगी, चकाणी है के? हाँ भाई, इसका के चकाओगी? तो मैं ठा के लाऊं गोसे। अरे के बात है, क्यूकर चुपचाप बैठा सै? माँ, खाद खत्म हो रहा है, अर बाबू ने बेरा कोनी, और सरसम ऑनलाइन करवाई कि ना करवाई। तो फिर तेरे बाबू ने कह ना, मंगा लेगा। अर वा तेरी माँ लतड़्यां में तै लिकड़ण नै होई रही, उसने कह दे, इनको दो रुपये। दादी। हाँ बेटी। तने एक बात का बेरा है? के बात का है बेटी? मन्ने के बेरा, तू बता दे। प्रीति बताओ, माँ अर बाबू न्यारे होण की कह? न्यारे होंगे? हाँ। क्यों, साजन के बिजली पड़गी? मन्ने के बेरा, या छोरी बताओ है। ले भाई। न्यारे होंगे? मन्ने तो सुणी थी भाई, मन्ने के बेरा। देखा? सुणी वो मन्ने बता दी थारे तई। इब ताई फ्री का खाण ना, हराम का खाण ना मिला था ना, तो सारे साजम गुत्थम गुत्था भी हो लेते, लड़ भी लेते, इनके प्यार भी हो जाते। और ईब वो टेम आ गया ना, अके खुद करके खाणा पड़ेगा, तो इब ये न्यारे न्यारे होंगे। ये मांड बांध लेंगे के ये न्यारे हो के, न्यू बता दे मन्ने। बनवारी रे, ए अनिता, देख ले बेटी, क्यूकर घर का नाश करण लाग रही सै। हाँ, मैं के सुणन लाग रही सूं भाई? मन्ने के बेरा तू के सुणे सै? के बात है? इब तो यो सारा कुणबा एक आंगण में खाट घाल के सोया करदा, इब के बिजली पड़गी? माँ, अड़े बैठा ले तन्ने। आजा, आड़े धर आजा। अर मन्ने बता बात के सै? न्यारा होण का जिक्र इस घर में क्यूकर आ गया भाई? तो इब के करां, न्यारा तो होणा ही पड़ेगा भाई। अपणा अपणा करो और अपणा अपणा खाओ। न्यारा हो कौण कौण सै अर किस तै हो सै, बात बता दियो। यो छोरा सै, यो अपणा कुणबा नै लेके न्यारा, यो अपणा न्यारा, मैं अपणे कुणबे नै लेके न्यारा, अर माँ तू अपणा देख ले। मैं कुएं में पड़ जा, अक गोली खा ल्यूं, अक आश्रम में चली जा। हम तो को न्यू कहते ना माँ। और कोई सा छोरा राख सारा बिघन की जड़ तू ए सै, सलाहकार पत्रकार तू ए तो सै इस घर में। तो दादी, हम सब अपणा पूरा पाड़ लेंगे अर तेरे 3000 रुपये आण लाग रे, तेरा एकली का खर्चा तो चालेगा। मेरी तो किमें देखी जाएगी, यो थोथा थोबड़ा करण लाग री। यो छोरा दस्सी का काम कोनी करदा, खावेगी के गोबर है? वो म्हारा काम है, हम चाहे माटी खा के अपणा पेट भरां, तू क्यों भड़क ले रही है म्हारी? अर इतनी आसिंग सै दादी, मैं अपणे बाळकां का पेट भर सकूं, तन्नै लोड लेण की कोई जरूरत ना। क्यों फालतू बोलण लाग रहे हो? जीजी, फालतू बोलणा के हो गया? दादी के लक्षण ना दिखते तन्नै आज लग के? दादी किमें कह दे तो ठीक सै। हाँ। हम बोल पड़ां तो फिर फालतू हो गए। फिर बड्डा आदमी घर में बोले जा करे। तो थारे तै बड्डे तो हम भी सां, म्हारी तो कोई ना सुणे। कोई ना सुणे माँ, तन्नै तो कुछ समझते कोनी ना दादी अर ना या। देख, या तिल्ली गेरण लाग री बीच में, देख। ले, या तिल्ली गेरण वाली के बात होगी राज? बिला तिल्ली गेरण लाग री। दादी ना कहंदा तू, जब तो आड़ै बैठ के पूरी मठो घोटण लाग रहे थे दोनों दादी पोता। अरे सुणो, सुणो, लड़ण की कोई जरूरत कोनी। यो पड़्या दही बरगा रास्ता, ठाओ अपणे अपणे गुदड़े, अर वो चार चार भांडे ले रही है थारी रांडी, अर लिकड़ो इस तै बाहर, अर हो जाओ न्यारे। बाहर कड़ै लिकड़ां, बोले लिकड़ो बाहर, म्हारा कोन्या। बाहर की जावांगे माँ, किसी बात करे है तू? क्यों? क्यों बाहर का? कौन सा म्हारा घेर सै, प्लाट सै, अक दूसरा मकान ले राख्या सै? कमा के ले लियो, यो घर तो मेरा सै। तो फिर हम तेरे कोन्या के? हम नहीं रहांगे इसमें, अपणे न्यारे न्यारे कमरे कर लो। फिर मैं थारी कोन्या के? तमने मेरे बारे में तो किसे नू ना कही अक माता म्हारे धोरै रह जी। तो रह ले तू कौन से छोरे की गेला, दो दो सही, राख लियो भाई। पर किसका सै? तो म्हारे गेला तो माँ तू भी रह के राजी कोनी। हाँ। और ना माँ पैर बसावे। अर नहीं, इनका ऐस तो ऊं भी जेठ जी में घणा है, जेठ जी में रह लेगी। ठीक है भाई। रह लेगी, कौन नाटै है? बस तो फिर हो गया बंटवारा। हाँ। वैसे। अर इस घर तै बाहर थोड़ी जावांगे, यो ओड बड़ा घर है दादी, तू के एकली रह लेगी इसमें? क्यों, मैं एकला घर में ना रह सकूं? जी मैं एकली नै तम छोड़ के जाण लाग रे, यो राज भी न्यू कह देगा तो और मैं ना राखूं फिर। ए दादी, हम किते ना लंदन जाते, न्यारे होण की बात कहूँ, हाँ, आड़े हाँ। अरे ठीक सै, थारी राजी सै ना, वो कर लो। ठीक सै माँ, सारे आड़े रहांगे, तन्ने भी दिखे जांगे, बोलण की टाल मारांगे, तेरा जी तो लाग्या रहेगा। हाँ, दिखण की के जरूरत सै, गोली दे दो, ना दिखूंगी तमने, अर खुले नंगारे हो जाएंगे, मारियो दौड़ आंगण में। तो दादी, किमें जरूरत ना है, 2-4 साल में वो पां पीट के मर जाएगी, म्हारा और क्यों बहाना लेवे तू? किमें तो शर्म कर ले सोखी। भाभी, मन्ने क्यों कहण लाग रही है? तो सही कहूँ हूँ, सारे गेला हो लिए। गेला तो दादी हो रही है, मानदी क्यों ना? जब नू कह दे, बा हो लो, अपणे न्यारे रह लो। बातें खत्म। मान तो गई बे, और के मनाओगे? बूढ़ी की दो रोटी दूभर हो रही, सारे कुणबे नै, आप राख लेंगे हम। चल। राख ले तो दे दियो, चल। आप नए बर्तन काढ़ लिया बेड में तै। सही कही सै। खड़्या हो ले बे, क्यों बैठा सै? माँ धोरै के सै, वो तेरा कुणबा गया। हाँ तो जाऊँ सूं, ठीक सै माँ, 500 छोड़, तू मेरे पे मांगेगी। लोटा ए बिना बात कोनी। ए बेबे, जा वा कंचनी तन्नै और खाएगी काट काट के, तू भी जा तेरे घरां, चल। दादी, मैं तेरे धोरै रहूंगी, मैं ना जाऊं उन कने। बेटी, सांझ पहले ले जाएगी वा तन्नै, अर मेरे टुकड़े की गिणती हो रही है। तेरा के करूंगी बेटी मैं? जा अगले ब्याहवेंगे, थ्यावेंगे, पढ़ावेंगे, लिखावेंगे, के करेंगे? दादी, तू म्हारे खातर बोझ कोनी, ठीक सै, उन खातर होगी। हम कमा के खुआ सकां तन्नै। बेटा, सही कही है किसे नै, वो भजन आली बात सै, मतलब बिना कोई नहीं रहा अपणा। ही बेरा पाट गया मन्नै, जी उस पिलसण के मन्नै गज्जे के गज्जे मिल्या करदे ना, तो सारा कुणबा मेरी सारी डांट, फटकार, गाल सब बर्दाश्त करया करदा। अर फिर भी बेटा माँ माँ करया करदा, अर बहू दादी दादी करया करती। अर आज मेरी पिलसण बंद होगी ना, तो सब नै बस मैं इतनी बाहर दिखण लागी, अक क्यों ना यो घर खाली हो जा। दादी, क्यों माड़ा मन करे है? बेटे बरगा पोता रह्या, तै म्हारे पे बोझ कोनी, अर तै सै तो इस घर में सब कुछ है। अर वे तन्नै 3000 रुपये पेंशन मिले है ना, वो तेरे धोरै राख, उसकी जरूरत भी कोनी हमने। देख लिए बेटा राज, कदे तू भी छिक ले सेवा करके न, गई नाली ये करे, तो भला है मेरी घेटी में गूठा दे दो भाई। किसी बात करण लाग रही दादी? देख बेटी, नू ना बेरा था अक अपणे इतने पराए हो जाया करें। यो तो पोता सै, वो तो मेरा जामेड़ा, मेरी कोख तै जन्म दियोड़ा सै। उसनै सीधी कह दी, बोले, देख ले, कौन सा घर रहणा चाहो सै। बावली बात नहीं करया करे दादी, सारे थोड़ी रिश्ते पीसां में तुल्या करें। बेटी, यो कलयुग सै, पर जो भाग में लिखी होगी, वा हो जाएगी, देखी जाएगी। जाओ बेटा, कर ल्यो काम, कर ल्यो अपणा अपणा। काम धंधा। तू भी। जाके मैं ही। ए बेशरम, तन्नै शर्म आ सै? आंगण के बीच में खड़ी तू, अर तन्नै लिए लटूर बांध दिया, न्यू जमा अलकस कोनी आंदा के? फिर शर्म के आणी इसमें? बसण देगी अक ना बसण दे, क्यूकरे? बाळे तै बाहूं हूँ, उघाड़ी थोड़ी नाचूं आंगण में। बहू बेटी बैठ की बाळ बाह्या करै भीतर, अदब तै। अच्छा, गेट खुला पड़्या सै। मन्नै मेरी अदब का बहुत बढ़िया ढाळ बेरा है, तो तू मन्नै ज्ञान मत देवे। ये लखण दे रखे तेरी माँ नै, हैं? मेरे हाथ क्यां नाम का लगावै है, हैं? परे नै मर ले। के बात? मेरे ऊपर क्यां नाम का हाथ है, हैं? बहुत बर्दाश्त कर ली मैं सारी। मैं तोड़ देगी हाथ नै। हाँ, तोड़ दूंगी, तन्नै शर्म आ है? हैं? तेरे तै छोटी होगी, बालकां बराबर सै, तू न्यू सिर पै चढ़ रही इसकै। तू तो चुप रह माँ, तेरी शादी ही होड़ी बोल रहा। तो इस बूढ़ी रांड नै शर्म आवै? न्यारी टेटू में बाड़ ले। कोना बाड़ती। न्यारी न्यू होई थी, थारी शकल ना देखणी पड़ेगी, थारी दाब में ना रहणा पड़ेगा। काम तै डरदे हो थे न्यारे तो, कमाण तै डरदे। फिर इब के तेरा बाप कमाई दे के जा हमनै? मैं न्यू खूब घणी हो ली, चुप चाली रह। तेरी भी बहुत हो ली, तन्नै आज हाथ क्यूकर ठा दिया मेरे ऊपर? न्यू ही ठा दिया, जब मेरी सासू पै ठावेगी तो। हाँ, मैं भी तेरी सासू सूं, मार के तेरे दो चार। मार के दिखा नै। मार के दिखा नै। तू किसी की राखै तेरी सासू की? माँ, मन्नै तो इब इस घर में रहणा ए कोनी, या मर लेगी आड़ै। तो लिकड़ जा, यो रास्ता पड़्या। तो लिकड़ जाऊंगी। तू के सोचै, थारे भरोसे पड़ रहे हैं क्या? म्हारे भरोसे पड़े हैं, जिसनै रांड मंडो करे, इसे के भरोसे पड़ रही है। मन्नै जरूरत कोनी इस बूढ़ी के एहसानां के तले तो मन्नै ऊं भी ना रहणा, चली जाऊंगी मैं तो इस घर तै। फिर बाट क्यां की देखै है, चली जा। तन्नै सर ज्या घर म्हारे बिना? तन्नै सर है तेरी सासू बिना, मन्नै सर ज्यागा? जबान देख ले माँ, इन्नै तो सर रह्या सबके बिना, इन्नै किसे की जरूरत कोनी, इन्नै तो बस इस बूढ़ी बूढ़ी की जरूरत है। इब ना या तन्नै पाळ लेगी, हमनै जरूरत कोनी, हम ना रहवां इब इस घर में। आज तक पाळ लिया, आगे भी पाळ लेगी। चल माँ। भीतर आ टिंगरी, चल। दादी। आई दादी आई। दादी आई, सभी लगी चढ़े। के हो गया? गेर तो राखी चीनी। सुखी, भागवान है? हाँ। छोरा कड़ै है? आड़ै ही सै। हाँ बाबू। भाई, मन्नै थारी खातर एक नया घर ले दिया है। बाबू, सही हो गया ये तो। बस। झंझट मिट गया सारा। क्यों किसे का एहसान ना लेणा है? अर एक काम करो, सारे जणे आज चालो, अर सामान समून जो सै ना, आड़ै छोड़ दो। बनवारी कह दिया रै, नया दिवाऊंगा। नया ही लेणा पड़ा बाबू, पन्नी पाड़ ले आवांगे, ठीक सै। आड़ै के है, खामखा ये फूटे भांडे लेके जावांगे ना। ये बूढ़ी खामखा ही सिर ला देगी कि मेरी तो टूम ठा लेगी। और लत्ते लत्ते लेके चालांगे। पूरे 30 लाख का मकान लिया सै, लोगां नै बेरा भी कोन्या, 30 लाख हों कितने हैं, एक गाड्डी नोट हों 30 लाख। हाँ। बाबू रहण दे, पैसे का इतना जिक्रा ना करै। 25,000 की पेंशन पर तो छाती चौड़ी कर लिया करते, इतने रुपये सुण के हार्ट अटैक आ जाएगा और नाम हो जाएगा अपना। सही कह भाई, अर ना तो न्यू बेसहारा लोगां की तरियां दूसरां के एहसानां तले किसे के घर में रहणा, वो अच्छी बात हो है? मेरे की तरियां पैसा इकट्ठा करो, कमाओ अर मकान ल्यो अर शांत रहो। पापा, मैं कोन जाऊं थारी गेल, मैं दादी धोरै रहूंगी। दादी के ले रही सै? के ले रही है दादी? चाहे कुछ ना ले रही हो, मैं मेरी दादी धोरै रहूंगी। ना जी लागै थारी गेल। आप तो भूखी मरेगी वा, तन्नै भी भूखी मारेगी। इनका शक मैं। या छोरी नहीं सुधर सकती जिंदगी में कदे भी। फिर मैं के किमे गलत कहूँ, सही कहूँ? ना, तू तेरी दादी तो सही ए कहो, आगै जाके घटन घाल ले। दादी तुम। घाल लूं माँ कपड़े। हाँ, लिया। तावली ठा ले बैग। अब बाबू क्यों खामखा ही थूक बिलोवै है? कहण आळा नै कह दी, अर सुणन आळा नै सुणगी। सुणगी होगी, ओए। माँ। हाँ बेटी। नहा ले, न्यू ही बैठी रहेगी के? बेटी, न्यू कहा करै, माणसां तै बड्डी दिल्ली सै। देखिए कोड ढूंढ सै, क्यूकर खाण नै आवै सै। सिरे मरै कटै थे, लड़ै घुळै थे, कम तै कम कुणबा तो दिखै था आंख्यां तै। सब किमे सूना सूना हो गया। माँ, किसे की सोच थोड़ी बदल सकां हां आपां। इब उनकी सोच या थी, अक तू जणू रोब जमावै है, पीस्यां का घमंड दिखावै है, उन्नै बेकूफां नै के बेरा, घरस्ती के हो है, जिम्मेदारी के हो है। अर फिर भी बेटी, कित्ते चले जाओ, न्यू कहा करै ना, आंगलियां तै के नाखून दूर होया करै सै। पर मेरी तो आत्मा सै ना, न्यू बळै सै, के बेरा किस तरह होंगे, वो बोंडरे मारदे होंगे, के था उनकै पल्लै। इब आपां नै तो के बेरा माँ, मेरला बाबू तो बड़ी बड़ी बात मारै था। बेटी, मन्नै बेरा सै, एक तो वो मद कमाऊ सै, दो आन्या का काम नहीं करदा, अर वो एक टिंगर सै, वो कितना के कर लेगा, हैं? उसनै किमे संभालणा आया ना आज ताईं, मैं जी इतने तो बनवारा नै किमे करया कोनी, अर ठा के कुणबे नै, अर के बेरा कड़ै पड़ैगा वो। कह तो था बाबू मकान ले लिया। बेटी, मकान लेणे कोई हांसी खेल थोड़ी ए सै। कड़ै कड़ै किराए पर भांडे गेरे होंगे, वो किराया भी ना पाटेगा। करा बाटी करनी चाहिए ना, ये कोनी मानना। धर दे ले पाणी, नहा लूंगी मैं। हे भगवान, जड़ै भी रह, सुथरा ढाळ रह, करिए उनकी रक्षा। जा लत्ते ल्या दे। देखिए माँ, के बढ़िया घर है, अर आच्छा कड़े तै पीछा छूट गया। इब उनकी शकल तो देखण नै ना मिलेगी। होगी न टेंशन खत्म इब। कती जिंदगी भर खातर होगी टेंशन खत्म तो। बेटी, मेरे तो न्यू था, बस इन बालकां नै सुख हो जा क्यूकर। अर भाई देख लो अपना घूम फिर के, कई तो कमरे हैं, लैटरिन बाथरूम ये रहे अटैच है, अच्छा चौड़ धोड़ मामला भीतर तै, क्यूकर चाहे भाज भाज नहाओ, चाहे बैठ कर नहाओ। बाबू, घर में तो कोई कमी कोनी, घर तो एक नंबर का है, मेरा तो बहुत पसंद आया। और या कोई कहण की बात सै? आड़े फीलिंग आ रही है न्यू कसूती, उड़े तो इसा जणू शमशान में रहां हां। अच्छा, इब तो पहला फीलिंग भी आ गई। अरे फीलिंग आवेगी तो न्यू देख नै कितनी पॉजिटिव वाइब्स आ रही है आड़े, उड़े के था? या तो है। और दादी का वो है काम, लिकड़दियां न, बड़दियां न, सारी हाण न्यू टोंट मारने की जा है, कोड पर आओगा, के करेगा, दिमाग खराब। डट जाओ, इब छोड़ दो उस जिक्र नै, वो घर छोड़ दिया, अब माणस छोड़ दिए, इब भी दिमाग में धर रहे हो जो माणस आड़े सै ही नहीं। रहण दे बाबू, पूरी ले ला रहे आप भी। अरे मौका देख्या करें सैं, टाइम इसा था ना तो मैं our new किसे की जी हजूरी कर लूं, भाई करनी पड़े थी। इब तो मन्ने बेरा पट गया, ये बड़े होण के धोरे के मरे है ना, फिर हमने सुननी है क्या नहीं। तो सारी हाण मेरे ती ए तो कह्या करते ना, राज सबके में, राज सबके में। इब तो बेरा पट गया होगा कौन सा बालक तेरे काम आवे। अरे बेटा, जिसा भी था टूट्या फड़क्या, काम तो मेरे तू आया। अर देख। कोई बात नहीं, छोड़ो इन बातों नै। अर वो देख क्यूकर मुंह लटका रही है। तेरे में के पड़ गया इब? मेरा जी कोनी लाग रहा, मैं दादी धोरे जाऊंगी। नाच के दिखावां तन्ने, जब जी लाग जाएगा तेरा। इसके क्या आग लाग रही है? इस अकल में पत्थर बड़ रहे के? बेटी, किसे नै ना बिना करे जब छा जाया करे ना, वो न्यू ना सुकरा हो जाया करे सै। मन्ने ना चाहिए बाबू यो। उड़ै उनकी गेला कीड़ा की कुंड में पड़े, के करो है तम? जा, जा, अलमारी में कपड़े तो चाले अपने। चल, खड़ी हो। और दादी तड़कै मर जाएगी। फिर रहना तो माँ बाप भाई भाभी धोरे है। माँ, और किमे भी बोल ले, दादी की मरण की बात ना करे, ठीक सै? हाँ, तेरी दादी तो अमर पटा लेके आ रही है। ले बता, आगे पाछे दादी, दादी, के घोट के प्या राख्या बाबू इसा? भाई, हमने नहीं बेरा के प्या राख्या अर के नहीं। मेरा तो छूटा पांडा, जब देखे उनके माथे में त्योड़ी पड़ी रहा करती। मैं चाय बना लूँ सबकी, हैं? या कोई कहण की बात थोड़ी है। बना ले बेटी, रसोई भी देख ली अपने। अरे ओ गरीबो, म्हारी ये गाड़ी पाई है तळै आण नै, हैं? और खाण नै तो इब कुछ है कोनी, न्यू सोचे इनकी गाड़ी के तळै आके मर जावां, इनके सिर हो जावां। कुछ आदमियां की ना फितरत में होया करे गरीबी, माटी में माटी होना। अरे न्यू दिखे दो पैसे आ रहे हैं, इनकी गाड़ी के तळै आ जाओ अर हड़प लो इन पे। हाँ। है ना? हमने कोई शौक कोनी थारी गाड़ी के नीचे आण का, दिखी कोनी बस। अच्छा। देख। इतनी बड़ी गाड़ी भी ना दिखी, तो तन्ने के कीड़ी चालती दिखेगी रोड पे? क्यों घणा फालतू बोलण लाग रहा है? क्यों पाणी पापा कहण लाग रहा है? दुनिया का लाई हांडण पीपा में टायर। आय हाय, अरे म्हारा ए पाणी, अर हम पापा कहण आळे, यही तो चीज देखणी है थारे चेहरे पे। अर मन्ने लागे बूढ़ली ने थारे ती हेलीकॉप्टर दिवा दिया होगा, है ना? अर थारे की ढाल दूसरे के रुपया पे टोरा फोरी ना बनाते, म्हारी मेहनत की कमाई है या। दूसरे के रुपये? ये तो बुड्ढी के रुपया पे उछले थे। सैं कित बुड्ढी धोरे, खाण के भी लाले हो रहे हैं, पर जबान ना, या ना रुकणी चाहिए। जबे तो हांडे कस्सी ठाए। बात सुणे बोड़िया, मेरे तै किमे कह ले, अर इस तै किमे कह ले, पर दादी के बारे में कुछ नहीं सुणूंगा मैं। अपनी या आंगली है ना, किसे और ने दिखाइयो। जा लिए वे दिन, जब थारी सुण्या करते हम। चल मैं, ये तो मरोड़ देख ने। रस्सी जळ गी पर बल नहीं गया। भीख मांगण की नौबत आ रही है, पर अकड़ भी नहीं गई। अरे वैसे अपनी एनर्जी क्यों खराब करे? ठीक सै, चल। मैं बताऊंगा। सुणे सै? क्या हो गया? धर दे इस बाल्टी ने। के बिजली पड़ गई? अरे वो तेरा लाल कड़े जा रहा है, न्यू बता मन्ने। मन्ने बेरा सै कड़े जा रहा सै। मन्ने क्या हो गया? मन्ने बेरा लाग लिया, कड़े जा लिया। नाश की राही पर जा लिया वो। तो क्या कर दिया ऐसा उसने? परसों 5 लाख रुपये जुए में हारे, 10 पहले हारे बैठा सै, 15 लाख रुपये सिर करवा लिया उसने। इतने रुपये? इतनी रकम कौन कह था थमने? कदे कोई झूठ बोलता हो? अच्छा, इसे इल्जाम झूठे कोन्या होया करें सैं। फिर इतने रुपये उस ताईं दे दिए किसने फिर? जमीन के कागज धरकर मोटे ब्याज पर पैसा ठाया सै उसने। इब यो घर भी बिकेगा अर वा जमीन भी बिकेगी अर उल्टे फेर कटोरे आ जांगे तेरे हाथां में। ना स्याणा, इसा ना होणा चाहिए, ना तो मुश्किल हो जाएगी। यो ढूंढ भी छूट गया तो फिर कित जावांगे रे? घर ने तो जमा नाश कर दिया। अर मैं भी कहूँ, रोज की रोज आज या गाड़ी ले रहे, आज वा गाड़ी, बदल बदल गाड़ी। उनने की हंडावै था यो, उनने के तेल में चाले थी। अरे इसकी आंख्यां कै ला कै लालच का चश्मा, रोज जुआरिया ने लूट बगाया। तो के बताऊं मैं, इब कड़ै है, तू न्यू बता दे मन्नै, कड़ै है वो? मन्नै कोन्या बेरा कित सै, जा रहा होगा उड़ै किते। बता के कोन्या जाया करे? मन्नै को कह के जांदा नै। तो कदे बूझ लिया कर उससे, कित आंती जांती है ना, कित जा भाई, कित आया भाई। आज तक उसने कदे बताई है, कड़ै जाऊं हूँ, के करूँ सूं, के ना? हाय छोरी, तन्ने भी ना बूझी उससे कदे? बाबू, मेरे ते के कोई बताया करे? इसका तो कोई मुंह ठीक ना होंदा। माँ, मेरा तो मुंह ठीक हो रहा है, लेकिन ये मन्नै न्यू लागे थारा कोन्या हो रहा। घणी नहीं बोला है। देख कितनी बकवास करे है, शर्म कोन्या आंती छोरी। मैं देख आऊं उसने, तू कर ले अपना काम धाम। आया मैं आधे घंटे में उन्हें पकड़ के। लिया काम, इतनी सुण्या पाछा काम बने है, देखी जागी के बनेगी। प्रीति, के बात बेटी, बीमार बीमार हो रही सै? ना तो, मैं तो ठीक हूँ। तो फिर नू ऐसा भूंडा मुंह क्यों कर रही है? के बात, सारे ठीक ठाक तो सैं ना? ना दादी, किमे भी ठीक कोन्या। किमे भी ठीक कोन्या? क्यों बेटी, ऐसा के हो गया? थन्नै एक बात बताऊं दादी, भाई अशोक कोन्या, उसने 15 लाख रुपये कर्जा कर राख्या है। 15 लाख रुपये? हाँ, ये किमे बिजनेस विजनेस कर लिया के उसने? ना दादी, जुआ में हार गया। अर बाबू ने जो मकान लिया था ना, वो भी आधे किल्ले बेच के लिया था। जुआ में हार गया भाई इतने रुपये, और किल्ला बेच के घर लिया सै उन्नै। अच्छा, बलन तो बड़ा बोरा रहा था, मैं तो मखा ले किमे कट्ठे कर रहा होगा कमा कमा के ना। तो बेटी, इब के होगा उनका? किमे कहे थे के? मेरा जिक्रा करया करें कदे? जिक्रा कड़े दादी, जो एक किल्ला रह रहा था ना, उसके कागज भी धर आया जुआ आळा के, अर 5 लाख रुपये और कर आया। इब उनका होगा के? उसने करमां तै कदे काम ए ना करया था अशोक ने, तो उसने तेरे बाप ने उसका ध्यान ना राख्या के, किमे काम धंधा कोनी लगाया वो? ध्यान कौन राखे था दादी, ओड़े जाए बाद में तो उसके और भी खुले डंके हो गए, उरे ही ना मान्या करता वो। हाँ बेटी, एक तो उसकै लुगाई घणी बढ़िया आ रही सै, बसावा अर बचत घणी करण आळी, अर ऊपर तो तेरी माँ नास की तली, उसकी लपर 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 लपर, इतना जीज टाटुआ ना बड़ी, अक भाई ला, आड़े रह ल्यां, के फांसी आवे सै, रूखा सूखा मिला सै, कुणबा में बैठ के खा ल्यां, पर ना, न्यारे होवांगे, चालांगे। ये मैं के बंदूक ले रही थी बुढ़ापा में, तो उनका मैं के काढूं थी, हैं? छोटी मोटी बात घर में होए जाया करे, इसका यो मतलब थोड़ी हो सै अक घर छोड़ के लिकड़ जा। खरे की बालकां की खराब माटी वा। तो इब के होगा दादी? बेटी, देखो, परमात्मा भरोसे ही सै। ये जो आए बात सै, न्यारे न्यारे चालेंगे, तो बेटी खराबे माटी होया करे, न्यू कहा करे ना, एकता में बल हो सै। जब ये एक जगह हो ना, तो पूरा गाम कह दया करे अक भाई हाँ, देख सारे जने कट्ठे सैं, जब किमे बात हो जा तो डरे। अर इब एकले एक के रह के एक एक पिटेंगे बेटी ये। के बेरा दादी, इब के होवेगा? अर ले मैं तो जाऊँ हूँ, मैं तो कर भी के सकूँ, ले मैं तो जाऊँ, मेरी माँ टोहण लाग गई होगी। हाँ बेटी, जा, तन्ने और रोले करेंगे, जा चली जा लाडो। हे भगवान, संभालिए उन्हें। सारा ए कुणबा तो बेबुद्धि का सै मेरा तो। उन्हां नै ज्ञान क्यां का, बस अहंकार भरया है, न्यू कर द्यांगे, न्यू कर द्यांगे। अरे कमा के खाणा बड़ा मुश्किल काम सै, अर इज्जत कमाणा, ये दोनों चीज इनका हाथ में कोन्या। बाबू। हाँ भाई। राम राम बाबू। राम राम। वो मैं थारे धोरे आऊँ था, बढ़िया गली में मिल गए तो। किमे 30 एक हजार रुपये हिसाब दो ना, बुआरा टूट रहा है। 30,000? अरे भाई, मेरे धोरे तो 30 रुपये भी कोन्या आज के दिन। रोटी पे रोटी धर के खावण ने भी कोन्या आज के दिन मेरे घरां। के बात बाबू, थारा काम तो बढ़िया चल रहा था, और उस दिन सोखी मिला था, दाऊं गाड़ी ले रहा था। बढ़िया काम चल रहा था। अरे शौकिये ने तो कोना छोड़्या मैं किते जोगा। बाबू, साफ साफ बता ना, के कहना चाहो है? बेटा, कर्जा ले लिया उसने अर जुआ खेल गया अर 20 लाख रुपये हार गया अर सारा सब कम कर्जा ही मेरे सिर धरया है। जमीन थी, वा उसने डगा दी, ज्यां तै गाड़ियां में घूम्या करता। इब तू बता, क्यूकर दे दूं मैं तन्ने 30,000 रुपये? सट्टा खेल गया? और इतने इतने रुपये सट्टा खेल गया? अरे तो वाए तो मैं कहूँ सूं, मेरे तो पायां तले की उसने धरती ए खींच ली। ले दे के एक बार 1.5 किल्ली थी, पहली गलती मन्ने वा कर दी, आधा किला डगा के मकान ले दिया। अर भाई रही सही कमी, इस छोरे ने पूरी कर दी। उन सट्टे आले के घर ने जमीन के कागज भी धर आया। बाबू, इतना सब कुछ हो गया, तन्ने मेरे ते एक बार भी बताना जरूरी नहीं समझ्या। बाबू, न्यारे होए थे, मरया थोड़ी तेरा बेटा। अरे भाई, फिर मुर्दे के बाल पाड़े ते हलवा थोड़ी होगा। इतना भारा कर्जा तू क्यूकर दे है? बता के है थारे धोरे देण ने, ज्यां तै कोन्या बताई। बाबू, एक तो बड़ी गलती थमने या कर दी कि न्यारे हो गए, अर एक उसका इतना साथ दे दिया, वो सिर पे बैठा लिया। इब देख ल्यो उसके कर्म कांड। भाई, मन्ने भी न्यू लागे सै, जो किमे होया ना यो सारा, यो गलत होया सै। पहले ही ठीक थे जिसे भी थे, एक चाबी तै घर खुल्या करता, एक चाबी तै बंद होया करता। न्यारे घर बार बारणे होए पाछे रोड के ऊपर आगे भाई कती। इब के करूं, मेरा समझ में नहीं आ रहा बेटा, कित जा, किसने सुनाऊं, कौन काम आओगा इस टाइम पे? रजनी! के बात बेटा, के करेगा तू रजनी का? वो मैंने कहा था माँ, किमे खाते में रुपये पड़े हैं के? खाते में रुपये, के बात? वो बोना था और किमे ट्रैक्टर वाले के देने थे। बेटा, थोड़े बहुत तो ले पड़े होंगे, फिर न्यू है, काम तो कोन्या चाल रहा है। ले गए तेरे तड़के 25,000। लेकर तो गया था, कमी पड़गी। अर मैं तो बाबू धोरै गया था, उनकी तो कती खरा माटी हो रही है। खराब माटी हो रही है? के हो गया? क्यों रे? वो तो राज्य भर के राजी होके गए थे आड़े तै, उनकी खराब माटी क्यां तै हुई थी? शौकी 20 लाख का सट्टा खेल गया, कर्जा सर में दबा लिया और वा किल्टी थी, वा बेच खाई। बेटा, कह्या करें ना, जैसी करनी वैसी भरनी। दे बंदा शीश, मेरी आत्मा ही देगी। अरे, मन्ने रोंदी ने छोड़ के गया था, बड़ी बड़ी बात मारै था। अहंकार तो बेटा राजे रावणा का कोनी घटाया। यो तो एक चींटी बरगा आदमी सै। बेटा, ये सारी बात प्रीति बता के गई थी। खून तो घणा ही बळै सै, पर वाए बात सै, कर भी के सकां हां भाई। बाबू कती टूट रहा है। फिर भी माँ, है तो अपना ही परिवार। बेटी, मेरे तै ज्यादा ज्ञान कोनी तमने, मन्ने बहुत दुनिया देखी है। अर रही बात अहंकार करके ना वो गए थे ना, अर जब मैं उन्हें ईब सहारा दे दूंगी ना, वो कद्दे भी कोनी संभलेंगे, अर संभल भी गए तो माणस ने माणस कोनी समझेंगे। देख ले माँ, बाकी तेरी समझ है, मैं तो न्यू ही कहूँगी, तड़के कोई बड़ा हादसा हो, उससे पहले संभालना ही ठीक सै। ठीक है माँ रजनी। रजनी तो ठीक है, अर मन्ने किते न किते न्यू लागै सै, अक उनके भीतर में इब भी अहंकार सै अर बेईमाना सै। मैं माँ सूं, डाकण कोनी, अर मैं उसकी सासू सूं अनीता की, कोई दुश्मन कोनी। अर मेरे आगै आके दुख सुख की बता सकै हैं। अर कोई माँ इसी सै के जो अपनी औलाद ने अपनी आंख्यां आगै मरदा देख लेगी? तन्ने भी किसी बात कर दी माँ, मेरी सासू तो घमंड में इतनी भरी पड़ी है, वा छोरी दो घड़ी की आ जा है, उसे के दे थप्पड़, दे थप्पड़ मारण लाग जा है। के आच्छी बात करे है, कन्या है, उड़ जाएगी चिड़िया की ज्यूं। एक दिन उनका ब्याह हो जाएगा ना, वा इन्हें मुड़ के भी ना देखे। बेटी ने इतनी सताऊंगी, क्यों आओगी वा? अर आपके करे भुगते हैं। अर बेटा, तन्ने चिंता करने की कोई जरूरत ना सै। चल, पीसे दे दूंगी, अपना खेती ने संभाल, किमे ना धरया उनके अड़े तेड़े में। देख ले, इस छोरे ने कित्ते जोगे नहीं छोड़े। सब किमे जो था, सब किमे खत्म कर दिया इसने। के करां फिर? वो कह्या करे, नर भाग जाम ज्या, आ ज्या, सदा ही दुखी करया करे। हमने यो जाम दिया, करां भी के? जिसा सा भुगतना तो पड़ेगा। भुगतना के पड़ेगा? मैं तन्ने कहूँ, इसी औलाद भगवान किसे ने ना ही दे तो बढ़िया। बेऔलादा रह जाता ना, इससे बढ़िया। मैं वो एक छोरा था, वो एक भतेरा था। बेरा ना किस दिन निरभाग घड़ी में पैदा होया था। सारी सुख शांति सब क्यूँ छीन लिया। यो आ गया। अरे, कित जा रहा था तू? जलेबी, पैर ना टिक रहे इसके। अरे, दारू पी रहा है तू, हैं? दारू पी रहा है के? बात सुन ले बनवारी। हैं? थप्पड़ तेरा बाप है यो। अरे, अरे, बाप, बाप है। अरे, अरे का? क्या है तू? देख, मान नहीं रहा। मैं तेरी फुई ने सारी ने पाड़ के बगा दूंगा, आगी बात ध्यान में। मेरा पहले दिमाग खराब हो रहा है, और मत करो। तेरा बाप सै यो, छोटा भाई कोनी जो इस तरह धमकाण लाग रहा सै। तो छोटा भाई जाम लो, मैं तो उसने धमका लूंगा। किसी बात कहने लग रहा तू? मैं लात ना मारा। फिर तन्ने न्यू बेरा तू के कहने लग रहा है और किससे कहने लग रहा है? बाबू, और बाळक पे कोई हाथ ठाया करे के? बाळक सै यो। थारे खातर तो बाळक ही है मानू, वो तो नशे में धुत हो रहा है, उसने तो सोधी है कोनी। तो इस घर के भीतर जब आज ती दारू बड़ी ए कोना थी, अर यो दारू पी के बड़ गया, क्यां खातर भाई? और कितना नाश करना बाकी सै? दोनों के घिट्टी में गूठा दे दे। के कसर छोड़ राखी सै फेर? लाउड स्पीकर की ढाल मेरे कान में ना बोल रहा। भीतर चालो थाम। हाँ। भीतर के है? और रही बात, मेरे ती कुछ कहने की जरूरत है नहीं। ढूंढ है, ये ढूंढ के कागज कड़े तो राखे हुए बता दियो, मेरा नाम है ना वहाँ, वहाँ दे दियो मन्ने सांझ तै पहले। के करेगा? खागा उन कागजां ने, मरेगा उन कागजां ने खा खा, इसने और बिकवा दे, कड़े रहेगा फिर तू? मैं चाहे कित्ते रहूं, तुम अपनी सोचो। अरे हम तो अपनी देख लेंगे। इस छोरी ने कौन संभालेगा? या भी बारणे ते डगाणी सै। इसने भी अपने गेल ले जाओ। Our new करो, ढूंढ ने खाली करो तुम इब्बे। बकवास करने की जरूरत नहीं सै। पहले तने थोड़ा नाश नहीं कर रख्या, सत्यानाशी, मर क्यों ना जानता तू? फिर भौंकण लग गया देख। अच्छा, इब तने वो बाप भौंकता दिखे है? हैं, जब यो मकान लिया था नया, जब तो बड़ी लाम्बी लाम्बी बात मारा था, तेरे कैसा बाप नहीं और तेरे कैसा माणस नहीं बाबू। अर आज उस माणस के आगे तू उल्टा बोलने लग रहा है। तो क्यों करे भरोसा मेरे ऊपर, मन्ने कही थी के? अरे मेरी गलती होगी, मेरी गलती होगी जो मैंने तेरे ऊपर भरोसा कर लिया। इब जा भाई, कोना जरूरत तेरी, छोड़ दे हमने, हम अपने हाल पे ठीक सां। बाबू, कोई बात कोनी, थमने तो बेरा ना, नशे में बोल रहे हैं वे, होश हो जब थोड़ी ना न्यू कहा करे। मन्ने पैसे चाहिए हैं 10 लाख रुपये। तने बेरा सै 10 लाख रुपये कितने सै? अरे बेटी, तू इसकी हमरा भरण लाग रही है, तन्ने ना बेरा कितना बेगैरत आदमी है यो। आज इसने यो ढूंढ अर जमीन, तड़के यो मनमाना मारी बोली लाया हुआ बाजार में। ला दूंगा, ला दूंगा, टेम आओगा, वो सुबह भी ला दूंगा। कित लेके जाओगी भाभी इसने? देख ले, सही कही है किसे ने, पूत सपूत तो क्यों धन संचै, पूत कपूत तो क्यों धन संचै। सपूत सै तो कमा खा लेगा, क्यों जोड़ा, और कपूत सै तो क्यों जोड़ा, ससुरा खोखा ढा देगा। इसने वो काम करया है कि हम ना ही करता तो अच्छा था इसकी खातर में। सही कहो। और आज देख ले, चाहे थोड़ा काम कर दो, ईमानदारी तै करे और दो आने जोड़ के भी रखे। बता। और छोरा न्यू कह था मेरे तै, "बाबू, 30,000 रुपया की साथ दे, मेरा बुआरा रह रहा है।" कित्ते 30,000 रुपये दे दूं उसने मैं, जब मेरे धोरे सै कोन्या के मैं, इन नंगड़ ने नंगड़ बना दिए हम। राज आया था थारे धोरे? फेट्या था, राह में मिल गया था। कोई बात ना, जा, मैं कम साग पात लिया हूँ, सो बना लियो। जा। बना लो और के खा लो। बात सुनेगी? के? दादी ने समझा दे ना, उन तो गलती हो ही गई, आपां उन जिसा हो जाएंगे। उन में और अपने में के फर्क रह जाएगा? इसी बात करण लाग रे, जणु मेरी दादी माने ही है। या बात तो आप भी कह सको हो। यार, वा बात ना है, किमे तू समझाओगी, किमे मैं कहूँगा, मान जाएगी दादी। अरे चल देख, फिर। पहले तो एक छात के तले रहा करते, इब रह लेंगे, टोटा नफा मिलकर भुगत लेंगे। तो मैं के सीर में रहण तै नाटी हूँ, अक उनने ल्याण तै नाटी हूँ? यो फैसला तो दादी का है, बाकी चल कर लेंगे बात। चल तो। पाछे ही दूंगी वैसे। ना, ना, इतनी तावली मानू कोनी। ठोकर लग गया पाछे अक्कल आया करे। उनका अच्छी तरह ठोकर लाग गई और पंजे फूट लेंगे ना, छिप जाके न किमे करूंगी। जो उन ताई लाग ली माँ ठोकर, बेटी। कती घेटी में गूठा देवेगी। एक बात बताऊं, उनका साथ देवां ना आपां, तो आपां बर्बाद हो जावां। साथ भी इसा का देना चाहिए, उभरदा का। डूबदे का साथ देणिया पहले डूब्या करे बेटा। तो माँ नू मत ने बोले, वे भी अपने हैं। बेटा, मैं कोई ना भूल रही, मेरा सब कुछ याद सै, पर ढील दियोड़ी सै ना बेटी। किसी बात करण लाग रही माँ तू? नू तो देख, जवान बेटी है घरां, रोज कर्जा मांगणी आवे। माँ, पाणी सर तै ऊपर जा लिया और बर्दाश्त ना हो मेरे तै। उस छोरी ने तो लेके आऊंगा मैं। खड़े हो जाइए एकदम। माँ। दादी, दादी, या दुनिया मारे ना, उसते पहले तू मन्ने जान तै मार दे। के बात बेटा, आगी दादी की याद है? खड़ा हो। याद? माँ, याद के आगी? म्हारी तो छोरे ने कती कड़ तोड़ दी। अर आज हाथ जोड़ कर कती बस तेरे तै न्यू कहण आ रहे हाँ, शुक्र है हमने काढ ले, गऊ गार में धसी खड़ी सै, अर नहीं तो आज शांति का टाइम दिया सै, मन्ने नहीं बेरा के पड़ेगी। दादी, जो सांझ ने मन्ने उनते पैसे नहीं दिए ना, वो मन्ने जान तै मार देंगे। बेटा। दादी, मन्ने कमा निर्भाग, मन्ने रिश्ता की कदर ना करी, लेकिन जब अपने ऊपर बात आई ना, जब मेरी जान पे बात आई, जब मन्ने न्यू महसूस होया कि तेरा अपना कौन है। बेटा, न्यू ना करे। दादी, मार देंगे। बस, न्यू कहा करे। अकल आ जाए ना बालक ने, अर किसे बड्डे छोटे का कहना सुणना पहले ही मान ले ना, तो इतनी बड़ी नौबत कोनी आया करे। पर तमने तो किसे ने तो मेरी बात ना सुनी, अच्छी तो कोन लाग्या करदी मेरी बात। पर बेटा, घर में अगर बड्डा बुजुर्ग सै ना, दो घड़ी उसके धोरे बैठे ना, तो कुछ ना कुछ ज्ञान सीखण ने मिल्या करे और उसकी बात पर गौर करया करे। पर ना, आजकल आले तो न्यू सोच ले, खेद रहे इन बुढ़िया में, बळन दे, इनके धोरे कौन सी काम की बात पाओगे। दादी, ये तो कमी रहगी, ये रिश्ते नाते ये तो ना समझ पाया, और सारी गलती मेरी है। ना बेटा, गलती थारी कोनी, तुम तो बालक थे, गलती तो सारी मेरी है। मैं जिस तरह कहंदी गई ना, ये उसे राह पे चालते गए। माँ तो बालकां ने अच्छी शिक्षा दिया करे, बड़े बुढ़े की इज्जत करनी सिखाया करे, पर मैं नहीं सोचा करती। माँ सारे घर पर हुकूमत करे है, इसे की चाले है, मेरी तो कोई इज्जत कोनी घर में। असल में माँ, जो तेरी रोक टोक थी ना, उसने हम बंधन माने गए। हमने ज्यां तै तेरे तै नफरत होगी थी, हम न्यू सोचां थे, अक हम कैद हो रहे हैं चिड़ियाघर में, जुकर चिड़ियाघर में जानवर रहा करे ना, न्यू हमने, पर लेकिन हमने नहीं बेरा था, तेरी वो रोक टोक हमने कितनी हद तक बचा रही थी। आज म्हारा कोई कोनी भरी दुनिया में तेरे तै न्यारा माँ। दादी, म्हारे तै जिंदगी की सबतै बड़ी गलती हुई थी उस दिन, जिस दिन हम यो घर छोड़ के गए थे। वा जिंदगी की गलती ना थी सविता, वो संस्कारां का फर्क था। अर दादी रोक्या करदी ने, वो एक जिम्मेदारी तै रोक्या करदी। आजकल के संस्कारां में अर पहले के संस्कारां में यो ही फर्क है माँ। तन्ने यो घर पाड़ दिया तेरे संस्कारां तै, अर दादी ने इतने साल तक यो घर बांध राख्या था। कोई ना बेटा, ठीक सै, तम आ गए ना, आज भी यो घर हरया भरया हो गया। पर रकम कितनी देणी सै, वा बता। हाँ भाई, रकम की बता, क्यूकर के करणा है? किमे एडजस्ट मैं कर दूंगा, अर किमे गोल्ड लोन ले लेंगे भाई। करणा के है, ये मकान के कागज टेक देंगे। ना बेटी, मेरे धोरे सै ना उन पुराणी टूमां का बेटी झाकरा भरया धरया सै, अर मन्ने वो अपना